देश के मीडिया एकदम से भाजपा के एजेंडा पे काम करेले। लगातार विपक्ष भी ये सब कहले बा, लेकिन तारा लोग के तो बुझाई ना। अब देख लो अपना बिहार में चंदन मिश्रा नाम के एगो अपराधी के बेखौफ बदमाश अइले गन निकाल के ठोक के आराम से चल गई कॉलर टाइट करके। आ वो नया नया लौंडा रहे हैं, ठोक के चल गई आ ओकर सीसीटीवी फुटेज वायरल कल जाता। अपने देश के जौन मीडिया बा जौन भाजपा के एजेंडा पे काम करेले, ये अपने बिहार में अब जंगल राज बतावतिया। तो नमस्कार भाई लोग, हम अमरदेव सिंह बिहारी। और का हाल चाल बा? पटना के पारस अस्पताल में चंदन मिश्रा नाम के युवक जौन अपन सजा काटत रहा, पेरोल पे बाहर आयल रहा, तबीयत खराब भल तो पटना के हॉस्पिटल में एडमिट हो गए, हत्या भी हो गए। ओकरा बाद से मीडिया जंगल राज, बाप रे बाप, कौने प्रदेश में अपराध नहीं के हो तो कौनो एगो ऐसा प्रदेश बता दलो जहां अपराध नहीं के हो। बिहार में होता तो जंगल राज शुरू हो गए। माने भाजपा के सत्ता दे दो तो सब बढ़िया हो जाई, तब हत्या उत्या ना हुई, क्राइम ना हुई, अपराध ना हुई, घटना ना घटी। वाह रे वाह, ऐसा दोहरा चरित्र। लेकिन खैर का कर बोलो, जौन अपने देश के जनता बिया इहो ओही लायक बिया। एकरा आगे रोटी फेंक तो तोहरे गुण गाई। आ इहे देश के मीडियो के हालत हो गल बा। जेंगा कुत्ता के सामने रोटी ना फेंकेला आदमी तो कुतवा दुम हिलावेला, उहे स्थिति ये समय अपने देश के हो गल बा। अपराध अगर बिहार में होता तो जंगल राज, और उत्तर प्रदेश में जहां भाजपा के सरकार बा, ओजा जौन बा लाइव मर्डर, बाप रे बाप, देश के एक एक बच्चा बूढ़ा मेहरारू देखले रहा। अतीक अहमद जौन 2023 में पेशी पे आयल रहे कोर्ट में आ मार देहल गई। आ वो हत्या के बाद से देश के मीडिया अतीक अहमद के आपराधिक इतिहास देखावतिया। वहां सरकार के नाकामी ना लौकल, लेकिन आज बिहार में अगर हत्या, लूट, बलात्कार हो जाता तो पूरा जंगल राज कायम हो गल। बाप रे बाप, ऐसने जौन बा देश के मीडिया अपने देश के बर्बाद करे में सबसे ज्यादा ये गोदी मीडिया के हाथ बा। आज तक देश के मीडिया स्वतंत्र रहा, लेकिन अब नहीं खे। आज हमरा कहे के पड़ता, आखिर डबल इंजन के सरकार बानू बिहार में। भाई भले भाजपा के मुख्यमंत्री नहीं खन, लेकिन डबल इंजन के सरकार बा, तबे तो नीतीश कुमार मुख्यमंत्री बारे। लेकिन भाजपा के एजेंडा जो सत्ता में कैसे बैठी? भाई भाजपा तो तबे पूर्ण रूप से सत्ता में आवे ले जब ओकर मुख्यमंत्री अपन बैठो। यही सब माने सपोर्ट से वो मुख्यमंत्री ना माने ले। कौनो राज्य में एक बार सपोर्ट से सरकार बना ली, ओकरा बाद तो सपोर्ट वाला कुर्सी जौन बा तोड़ के फेंक देवे ले। तो वह अब मीडिया के स्क्रिप्ट लिख के दे देहल गल बा, जे देखावा सब बिहार में जंगल राज भी जंगल राज। और कोनो प्रदेश में तो भाई पूरा मंगल बावे, जंगल राज आ मंगल के तो कोनो बातें मत करो लो। तो देश अभी अतीक अहमद के हत्या के भुलायल नहीं खे। वो समय के वीडियो तू लो देखा लो, खुदे यूट्यूब पे सर्च कर लो, अपने तार लोग के लौक जाई जे अतीक अहमद इतना दुर्दांत अपराधी, तो ओकर इतिहास बतावल जात रहा। आ बिहार में जब लूट हत्या होता तो सरकार के नाकामी। भाजपा शासित प्रदेश में कहीं आज तक देश के मीडिया ये बतैलक जे सरकार के नाकामी ना, वो ना बताई। काहे कि रोटी नु खाता, रोटिया बंद हो जाई, सरकार देहल बंद कर दी तो रोड पे आ जी हैं सब। पहले मीडिया स्वतंत्र रहा, आज नहीं खे। मीडिया हमेशा से विपक्ष के रोल अदा कैले बिया, लेकिन आज तो पक्ष में बैठ गल बिया गोदी में मोदी के।
तो कैसे जौन बा देश के विकास होई। तो हमरे बिहार के लोगन तू लोग कम से कम समझ जालो देश के मीडिया के, अपने हई जौन केंद्र के सत्ता बिया ओहू के समझ जालो। अपने बिहार में विधानसभा चुनाव आ गल बा, लगातार जंगल राज बिहार में कायम कइल जाता। तो ऐसा जंगल राज तू लोग बनावलो जे भाजपा के पत्ता साफ हो जाओ अपना बिहार से। आ नीतीशो बाबू के अब सोचे के चाहिए जे आखिर उनका साथे छल आ कपट के करता। देख ली ह भाई से भाई के बढ़न कोनो दुश्मन ना होला। तो तोहार हाल उहे हो गल बा, जेकरा साथे बैठल बार उहे तोहरे पीठ में छुरी भोंकता। तो कम से कम अब अहियों से सुधर जा। आ हई हमरे बिहार के जौन जनता बिया इहो अपने अंदर सुधार ले आवो। आ देश के मीडिया के बात पे कौनो भरोसा मत करस, ई पूरा बिक चुकल बिया। एकर कौनो माने ओकरे अंदर लाज शरम रहिए निखे गल। उ खाली उल जलूल बिना सिर पैर के रोज डिबेट करवावे ले, उल्टा सीधा जौन बा काम। विकास के नाम पे तो कबो कुछ कहिए ना सकेले। विकास अगर करे के रही तो उ सरकार से सवाल पूछित, लेकिन आज के देश के मीडिया सरकार से कबो सवाल ना पूछेले, उ विपक्ष के कटघरा में खड़ा करेले। तो बिहार के लोग तुहू लोग समझ जालो। अब अपने बिहार में विधानसभा चुनाव नजदीक आ गल बा, के वोट करे के बा अपने बुद्धि विवेक आ दिमाग खोल के सोच के करी हलो। आ ये विषय पे का सोचता रहो कमेंट करके अपन राय जरूर दी हलो। आ वीडियो के ज्यादा से ज्यादा लाइक करी हलो, शेयर करी हलो, साथ में चैनल के सब्सक्राइब जरूर करी हलो। तो बोलो बिहार की जय।